लेला पुदीना जियरा बेचैन भइल बाटे मोरा जीना। लेला पुदीना जियरा बेचैन बा मोरा जीना। ए खदरुआ कहाँ बाटे? अरे हमारे मैडम को बड़ी तबीयत खराब बाटे, आ जल्दी से आओ, जल्दी से उनके लिए चले बा देखावे बा हॉस्पिटल। हमहू गाड़ी से आवत तनी, चल मिलो चौराहा पर। आओ सबू भाई, इंतजार करतानी, कब आइबा? आओ जल्दी से मर्दो सामने, हमरे खुदे इतना सारा कार बाटे। अब तू जन कहि देला बुला देला तो चलिए ली। हम कहली भाई दोस्त आवा जरूरी है, तोरे दुखे सुखे में साथ दिहल। तारा भाई ने पता नहीं बा, जल्दी से आवा। तो बोल भाई सब बढ़िया बा तोर ना? इतना बड़ा एहसान कैले हमारे ऊपर, चलिए ले बाबू जल्दी से। कहाँ भौजी बाड़ी? कहता है भौजी तबीयत खराब बा,